हाय फ्रेंड्स, कैसन बानी जा आप लोग। आज मन भइला कि कुछ आप लोग के सुनावल जाओ। एगो गीत पिछला साले हम गइले रही पर के सुनावत बानी। एगो आदमी बाणे, जब गांव में काम समाप्त हो जात बा तो शहर वापस रोजगार के तलाश में जाके कहत बाणे। तुमकर मेहरिया कैसे उनके माना करत बाड़ी, गीत के माध्यम से कैसे कहत बाड़ी, आप लोग सुनी जा। फैलल कोरोना महामारिया, फैलल कोरोना महामारिया, घर के भीतरिया रहे जान, घर के भीतरिया रहे जान। आगे कहत बाड़ी, बालक डाउन गौआ नगरिया, बालक डाउन गौआ नगरिया, घर के भीतरिया रहे जान, ना घर से बहरिया जइहे जान। आगे कहत बाड़ी, कोरोना के रोग जदी लगी जाई राजा, हंसत खेलत जिंदगी अपन बनी जाई साजा। कोरोना के रोग जदी लगी जाई राजा, हंसत खेलत जिंदगी अपन बनी जाई साजा। तोहार तन हमर धन सवरिया, तोहार तन हमर धन सवरिया, घर के भीतरिया रहे जान, घर के बहरिया ना जइहे जान। से गोली मारे सैया हमार हो, पियावा मिलल भैया, घर के भीतरिया रहे जान। अंत में कहत बाड़ी, रहेल परदेश कबो रहेल ना साथे, एहू बहाने कुछ दिन खाल हमारा हाथे। हो रहेल परदेश पिया रहेल ना साथे, एहू बहाने कुछ दिन खाल हमारा हाथे। मानो पवन के अपन हाथ जोड़िया, ओ मानो पवन के अपन हाथ जोड़िया, घर के भीतरिया रहे जान, घर के भीतरिया रहे जान। ओ बाटे लॉकडाउन
गौआ नगरिया हो बाटे लकडाउन गौआ नगरिया घर के भितरिया रहे जान। और एगो स्टेंजा आप लोग खातिर भी बा लाव मास्क राख 2 गज के दूरिया लाव मास्क राख 2 गज के दूरिया घर के भितरिया रहे घर के भितरिया रहे कम खाइल कर लगन के पुरिया तनी कम खाइल कर लगन के पुरिया घर के भितरिया रहे घर के बहरिया ना जइहे जान घर के बहरिया ना